भूख लागल बा। ए भैया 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 मर गिल का रे साला भैया हमार। भूख लागल बे बड़ा भैया के ना ईटा से ना मर ना कपार फूट जी भैया के। ए भैया भैया मारे छाला मर गिल का रे। भूख लागल बा भैया भैया किने बा भैया भूख लागल बा भैया। साला भैया हमार मर गेल का रे बोला थे नहीं खे भैया। साला एगो पागल भाई जन्म लेलो साला का कहता बोल रे साला मैदान ना कर दे। हां हो देखो ना साला दांत चियार तो साला एगो पागल ऐसन भाई भाई खाई मु पोदर कइलो देखो ना कि दांत चियार देबो साला बुझाते नहीं कौन करम के फल पड़नी भैया। अरे पगला बोल का कहता बे बोल। ए भैया अरे सब बोल रे पगला ई का करत रे। भूख लागल बा थई सही मंगबे सच्चो पागल बा गदम हमरा कपार जोड़ गेल बा ऐसन भाई पाके। भैया हां भाई बोल खइबो भूख लागल बा का खइबो पापड़ दे दे भैया। पापड़ ई कोन समय है पापड़ खाए के। सच्चो एगो पागल भाई ना ना भाई बोल तू का खबे मत बोल भाई का खबे। भूख लागल बा भैया। हां तो भूख लागल बा तो बोल खाली कहत है भूख लागल बा बोल का खइबे बढ़िया चीज मांग। अंडा देना भैया। अंडा खइबे देखो ना आजकल के जो पागल अंडा खाए लगल मांगे लगल। ठीक बा अंडा खइबे अंडा खा लेबे ना हाई पेट भर जी ना। अच्छा जा तनी हम दुकान पर से अंडा लेके आइब ना तुरंत खियाइब ना लेकिन घर में बदमाशी मत करिए छिपा मत पटकिए कोई गाड़ी मत दे हाई गोठा उठा मत लगे ना। अब जाई ना चुपचाप बैठबे ना भैया। हां आ कोई को बोलिए मत हम आवत तुरंत दौड़ के ना भैया खाना लाई गरम अंडा लाइब ना जाता नहीं अबे हम जाके तनी एगो पागल भाई बा अंडा मांगत साला खाए के ओकरा खातिर एगो अंडा लावे पड़े बुझाते नहीं के साला घर में पाउडर कइले बा अंडा मांगत ना लाइब त हमरा कपार फोड़ दी। अब जाता दुकाने पर जाइब अब ओई सीधे दुकाने पर जाता नहीं। कहो दुकानदार भाई। हाँ भैया बोलो। ए भैया दुकानदार अंडा बा। हाँ बा गरम हाँ मिल भैया बा उबाल दी कैसे दी। हाँ दो भैया हम भैया भूखातर अंडा बा दो ये ना अल्लाह दो भैया दो ला ये अपन अंडा दो भैया कौन पे बोल भैया 10 रुपए दो भैया जाता ही ना भैया तनी एगो पागल भाई बा अंडा मंगले बा ओकरे खातिर एगो अंडा किनलो हनी जाता ही साला के ना खियाइब न त कपार फोड़ दिया घर में बड़ी परेशानी करत बुझाते नहीं के झंझट कब हटी। अब जा तनी एगो भैया अंडा खाए कहल ही रहे जा तनी घर में बैठले बा ओकरा के एगो अंडा खियाई भाई भर पे साला बुझाते नहीं एगो पागल भाई बा घर में खोज लेनी लगते नहीं के साला केने के हर दुकान बा बुझाते नहीं के बाप रे बाप पूरा घर छान देनी। अरे साला पागल तू हेजा बैठलो रे भैया। अरे पागल तू घर में खोज लेने पूरा घर छान देनी भैया। अरे पागल है एकदम पागल बारे भैया हमी वो ढाले मैंने को बोले साला इन रोड धो के हेने जातर लंबा हम बढ़िया रे मडोगर भैया ठीक है कल रात समझा छै पागल गड़िया से दबा जाई हर जन तक मरबो करी पागल हो भैया। देखो कैसे चियारा तो देखो तो ना भैया खइबे अरे बुढ़वा की खइबे का होई ना तोरा खाना ना दे तू बदमाशी काहे से घर से बाहर निकल होवे। भैया हम ना हम देखो तो भैया हम भैया का चाचा तो पागल तू पागल बन गई बताओ। गाड़ी पकड़ दे तो बैठल ससुर ई पागल बाइक दो ठीक कहता हो जाए तो बढ़िया कइलो बैठ ना तोर भाई हो कुछ भी पागल है लेकिन भाई हो ना खून हो ना भैया कथी कइलो होए चाचा पकड़ के रखला हो तो भैया ठीक बा भैया खइबे हौ जो मगला होता हो ना। अच्छा उ तो बुलाई ले रही अपन देखो पागल भाई खातिर कहता ना हमार भाई हो खून हो एकरा खातिर देखो अंडा लाइल बारे दूसरा करे चाहे ना करे हमार भाई ना जा हमार ना हो देख अंडा गरम हां छील के खाइए ऐसे खाइबे रे पगला ई पगला परेशान गिले में कबेला हमरा के
एकरा भूख लग में कहता कि अंडा खाई भाई घर में कहता या हाँ बोल भाई। अंडवा भैया बुखार लागल बा। साला सोचो हमरो के पागल कर दी साला, हम पागल हो जे, बाप रे बाप। और हमर भाई एगो तो पागल बा साला, हम के पागल बा रे, बाप रे बाप। ऐसन भाई से करब फूटल बा रे बाप, ओई भाई हम दुश्मन हम भैया। आई हो दादा भैया। अरे पागला बोल रे। अंडवा गरम बा बुखार लागल बा। आई हो बाबू, अंडो का बुखार लगल रे दादा, हमर माथा मन करता के फोड़ दे बाबू। अरे कहे दादा के लगा पकड़ हर हर भाई हम को पागल बना दियो बाबा, खानदान में हम पागल बताओ। जोरता तो क्या को जोरता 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 ओकरा ई बुझाता कि बुखार ओकरा अच्छा अच्छा, ओकरा बुखार लगा था, ये बुझाता। तब तो हम भैया अंडवा गरम बा। अरे पागल, अंडा गरम ना रे, गरम में लाग बइन तो ना एकरा बुखार लागल बा। बुझा बुझा के ओकरा खियावो कर नइखे का तो बुखार लगल बा, खात का मत पागल सच्चो बना दी रे बाबू, रे बाबू आयो भाई। कैसन भाई के बारे बाबू। ना ना कोनो दिक्कत के मना जना गोरा खियावो खाओ। अरे भाई गरम अंडा ले खा ले रे भाई। ना ना एकरा बुखार लागल बा। अरे भाई बुखार ना, गरम अंडा ले काई पे दे भाई। रे बच्चो ना डॉक्टर ए का चाचा पागल हो जिम, पागल संग पागल बोल जाई। ए चाचा तू समझाओ गांव अच्छा को। कैसे कह तो इधर करो कहता डॉक्टर ले ना डॉक्टर का ले से बुखार लागल बा अंडा के। तो मान जीबे ना भाई। अरे पागल मान जीबे ना। चल अरे एकदम सच मान जीबे ना। आप पसंद ना कबे ना। चल ना तू पागल बा, छोड़ो जो हम तो लिया चलते ना। पागल कबे डॉक्टर कही गरम बा। अरे मटका को चाचा। अगर माथा ठीक ना हो अच्छा दिमाग अगर इधर खराब बा हाँ। अंडवा गरम बना हाँ चाचा। नहीं बुझाता हो कि बुखार हो अच्छा अच्छा अच्छा, देखो इधर चल डॉक्टर गमन बा गमन बा गरम बा। गमन बा। चल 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 ए डॉक्टर साहब अंडवा ना बुखार लागल बा। जानते डॉक्टर साहब, आदमी के बुखार लगल, साला ये अंडवा के बुखार लगल बा, हमरा पागल कर देबा। तो भाई एकदम पागल बा, एकदम रौड़े समझाई, रौड़े इलाज करब। बोली बुखार लागल बा खाए के बा। ये तो गरम है रे, किया है हाँ तो गरम है तो इसको ठीक करो ना जी। ऊ परेशान कर ले। हम डॉक्टर को कहत नहीं कि अंडा गरम बा, गरम भैया भैया बुखार लागल बा। अरे पगला रुक जो, तोरे इलाज खातिर बताओ जाता। भूख लागल बा बुखार लागल बा। जानते हो इसको क्या करना पड़ेगा? हाँ डॉक्टर बताई ना, तनी उपाय बताई ना। इसको गिलास में पानी भर कर, अच्छा एक गिलास पानी भर के ना उसी में डाल देना है। अंडा वही में डाल देना। हाँ ये ठंडा हो जाएगा। ठीक हो जाए हाँ एकदम खा ले हाँ एकदम ठीक। रो भाई, तोरे इलाज मिल गई। एकदम ठंडा चाहिए ना, हाँ अब बुखार खत्म हो जाई। हाँ। चल भाई तोरा का, चल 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 चल, तोरा इलाज मिल गई। एकदम चल ठीक भाई हो चल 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 चल। भाई अब डॉक्टर कहाँ ले गई हा? कहला सा डॉक्टर ना अंडवा के बुखार गिलास में बाल्टी में डाल देव, ठीक हो जाई। रुक जो छाला भाई वाले बात पानी मंगावती। ए भैया साला पागल सनका एगो भाई बा, पागल बना दिले बा साला, बुझाते नहीं कि चल एक बाल्टी पानी। ए भैया रे साला बोल पगला बका कहत ले ले, तो बुखार छूट गेले। मंगला हम डॉक्टर को हल्ला हो ना, बाल्टी एक गिलास पानी गमन बा रे भैया गनम बा गरम बा। बुखार लागल बा के ना। डॉक्टर को हल्ला हो ना। तो डॉक्टर कहला तो पनिया में ना गला। अरे साला पानी तो लाल में रे पगला। पनिया तू आइब ना। अरे बाप रे, कहला हो ना कि बाल्टी पानी एक गिलास लेके। हाँ कहला हो ना, कहला भैया। हाँ भाई बोल भाई, देख एक गिलास पानी, एगो गिलास पानी में डाल तो बुखार भाग जाई। नहीं मैं ना डाला बाल्टी में डाला। अरे पागल ही में कहला हो ना ना डाला ना। अरे भाई पागल साला बुझाता नहीं। मैं डाला बाल्टी में। साला रो जो हल्ला मत कर, बाल्टी में डालबे बुखार भाग जाई। हाँ भाग जी भाग ना, चल बाल्टी में डाल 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 जयता डाल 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 ना। अब तक तो बुखार भागा था कितना का टाका तो बादल बोली रे। हाय अंडा बुखार बा तो उठो देख तो
अबे जोरा था सच्चो पागल में एकदम मर्द नहीं तो डॉक्टर कहला हम ना डाले को बल्टी में डाल देले ना सब हो गई ना अबे जोरते बा सोचे वो पागल भाई से भेंट हो गलो हे भगवान ई कौन करम के बाबा पहले के भाई हमरा का जोड़ा ठीक हो गया जा रे भाई तोर बुखार भाग रे भाई वो अरे भाई हमर भाई ठीक हो रे बाबू बाबू रे भाई अरे भाई हां भाई बोल रे भाई ठीक हो गेल बुखारवा बुखार ठीक हो गइल साला डॉक्टरवा बड़ी बढ़िया बात बतैले ना ठीक बा भाई ठीक हो गेल ना बहुत बड़ी देख तो हां ठीक बा ना जाए दे भाई जाए दे ठीक बा ना ठीक बा चल ठीक बा चल भाई चल चलो तो भाई के तो बुखार ठीक हो गलो चलो मर रात तो होइए गइल बा एक नींद हमहू मार ली बिहान हो जा एकदम सुता था नहीं अब चले अंडा खा लिया भैया रे ए भैया का रे ए भैया का बोल सुधर है काहे जगह दिलो रे तोरो दे यहाँ गरम बुझात रे अरे साला तू तो पागल रह जिंदगी में पागल बनल हमरो के पागल बनल बुखार लगल ठीक ना बोले लेकिन फिर से पागल मती रन करता रे बाबू हमरो के जब बुखार लगे बुझा दे भैया रे अरे पागल चुप रह रे बाबू बुखार लगे अरे भाई बात ना आयो बाबू हम बुखार लगे हम हमरो बुखार लगे चुप हम तो बुखार ठीक कर दे डॉक्टर बता दे ले बा भाई हमारे ठीक कर दे भाई हम बोल ठीक कर दे भाई तू हमर भाई हो भैया भैया बहुत ठीक है हम बहुत पागल बना दे चल भैया चल तोर हम बुखार एकदम ठीक कर दे चल हमारा बुखार तो लड़ बच्चा लोग ठीक चल डॉक्टर के बतावल भाई हमरा याद बा चल आई जा चल भैया के बुखार ठीक हो गई अब बड़ी ठीक हो गई डॉक्टरवा के बतावल उपाय काम कर गई अरे डॉक्टरवा अरे सरवा मुआ के हले का रे ए भैया अरे चा भैया रे सरौजा नगर खड़े रे ले लिहन ए बोलो मत भैया के बुखार लागे रे खार तो बढ़िया ला छोड़ सरक अंडा के पानी में डुबोले रहस रे ते जाने कर ले लिया अंडा ना ना रे भैया मैं मर गई तब बाजार हो सरवा अब क्या करोगे आया मैं भैया मर गई साफ हो गए अब क्या करबे जा। तो फिर तो हम के एक काम बदल दो भाई के भाग भैया भाग मर गए भैया भाग हम आप सबके प्यारा सा मुकेश प्रजापति अंजन कॉमेडी क्लब से आप लोग के स्वागत अभिनंदन और हार्दिक अभिनंदन करतनी आय आप लोग के एक बात ध्यान देवे के होई कि ये पागल भाई जैसे अपन भाई के बुखार खातिर नदी में डुबा के जान ले बा वैसे आप लोग मत करब जा आप लोग डॉक्टर के पास जाए जा सलाह ले जा और डॉक्टर से इनकर इलाज करवाए जा ऐसे हम बार बार हाथ जोड़ के आपसे कहब कि जे हम देखैले बनी वो आप लोग मत करब जा ऐसे कि देखनी ही जा कि पागल एगो भाई कैसे जान ले लस आप लोग से हाथ जोड़ के निवेदन रही कि आप लोग अंजन कॉमेडी क्लब के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करब जा धन्यवाद धन्यवाद।